ओडिशार राजनीति रे किए केउ अंचल केउ दल जीति चलतु से फटो सह से विषय जाना भिडियो के शेष पर्यंत देखु। आनंदपुर अभिमन्यु सेठी बीजेडी, अनुगुल प्रताप चंद्र प्रधान बीजेपी, आस्का सरोज कुमार पाढ़ी बीजेपी, आठगड़ राजेंद्र प्रताप स्वाई बीजेडी, आठमल्लिक नलिनीकांत प्रधान बीजेडी, अट्टावीर निहारंजन महानंद बीजेपी, अयुल प्रताप केशरी देव बीजेडी, बड़साही सनातन बिजुली बीजेपी, बालेश्वर मानस कुमार दूत बीजेपी, बालीगुड़ा चक्रमणि कन्हार बीजेडी, बालिकुदासी इरासम शारदा प्रसन्न जेना बीजेडी, बांगिरीपोषी संजुली मुर्मू बीजेपी, बांकी देवीरंजन त्रिपाठी बीजेडी, बारबाटी कटक सोफिया फिरदोस कांग्रेस, बड़चणा अमर कुमार नायक बीजेपी, बड़म्बा विजय कुमार दल बेहेरा इंडिपेंडेंट, बरगढ़ अश्विनी कुमार षडंगी बीजेपी, बरी विश्वरंजन मल्लिक बीजेडी, बारिपदा प्रकाश सोरेन बीजेपी, बस्ता सुभाषिन जेना बीजेडी, वासुदेवपुर अशोक कुमार दास कांग्रेस, बेगुनिया प्रदीप कुमार साहू बीजेडी, बरहमपुर के अनिल कुमार बीजेपी, भद्रक सीतांशुशेखर महापात्र बीजेपी, भंडारीपोखरी संजीव कुमार मल्लिक बीजेडी, भंजनगर प्रद्युम्न कुमार नायक बीजेपी, भटली इराशिष आचार्य बीजेपी, भवानीपाटना सागर चरण दास कांग्रेस, भोगराई गौतम बुद्ध दास बीजेडी, भुवनेश्वर सेंट्राल अनंत नारायण जेना बीजेडी, भुवनेश्वर नॉर्थ सुशांत कुमार राउत बीजेडी, विजेपुर सनत कुमार गरटिया बीजेपी, बिंजापुर प्रमीला मल्लिक बीजेडी, वीरमित्रापुर रोहित जोसेफ टिके बीजेडी, वीर महाराजपुर रघुनाथ जगडाला बीजेपी, विषम कटक नीलमाधव हिकाका कांग्रेस, बलांगीर कालिकेश नारायण सिंहदेव बीजेडी, बोनाली लक्ष्मण मुंडा कम्युनिटी पार्टी ऑफ इंडिया, बौद्ध सरोज कुमार प्रधान बीजेपी, ब्रह्मगिरी उपासना महापात्र बीजेपी, ब्रजराजनगर सुरेश पुजारी बीजेपी, चांपुआ सनातन महाकूट बीजेडी, चांदबाली बोमकेश रॉय बीजेडी, छत्रपुर कृष्णचंद्र नायक बीजेपी, छेंडीपदा अगस्ती बेहेरा बीजेपी, चिकिति मनोरंजन ध्यान सामंतरा बीजेपी, चिलिका पृथ्वीराज हरिचंदन बीजेपी, चित्रकोंडा मंगुकिला कांग्रेस, चौद्वार कटक सौभिक विश्वाल बीजेडी, कटक सदर प्रकाश चंद्र सेठी बीजेपी, डाबुगाम मनोहर राजधारी बीजेडी, दसपला रमेश चंद्र बेहेरा बीजेडी, देवगढ़ रोमांच रंजन विश्वाल बीजेडी, धामनगर सूर्यवंशी सुराज बीजेपी, धर्मगढ़ सुधीर कुमार पाटदोशी बीजेपी, धर्मशाला हिमांशु शेखर साहू इंडिपेंडेंट, ढेंकानाल कृष्णचंद्र पात्र बीजेपी, दिगपहंडी सिद्धांत महापात्र बीजेपी, एकाम्र भुवनेश्वर बाबू सिंह बीजेपी, जी उदयगिरी प्रफुल्ल चंद्र प्रधान कांग्रेस, घसीपुर बद्रीनारायण पात्र बीजेडी, गोपालपुर विभूतिभूषण जेना बीजेपी, गुणपुर सत्यज्योति गोमांग कांग्रेस, हिंदोल सीनाराणी नायक बीजेपी, हिंजली नवीन पट्टनायक बीजेडी, जगतसिंहपुर अमरेंद्र दास बीजेपी, जाजपुर सुजाता साहू बीजेडी, जलेश्वर अश्विनी कुमार पात्र बीजेडी, जसीपुर गणेश राम सिंखुंटिया बीजेपी, जटणी विभूतिभूषण बलवंत राय बीजेडी, जयदेव नवकिशोर मल्लिक बीजेडी, जयपुर ताराप्रसाद बहिणपति कांग्रेस, झरीगाम नरसिंह भत्रा बीजेपी, झारसुगुड़ा टंकधर त्रिपाठी बीजेपी, जूनागढ़ दिव्यशंकर मिश्र बीजेडी, कवि सूर्यनगर प्रताप चंद्र नायक बीजेपी, काकटपुर तुषारकांति बेहेरा बीजेडी, कामाख्यानगर शत्रुघ्न जेना बीजेपी, कंटाबांझी लक्ष्मण बाग बीजेपी, कंटामाल कन्हाई चरण डांग बीजेपी, करंजिया पद्मचरण हरिबुरु बीजेपी, केन्द्रापड़ा गणेश्वर बेहेरा बीजेडी, केउझर मोहन चरण माझी बीजेपी, खलिकोट पूर्णचंद्र सेठी बीजेपी, खंडपड़ा दुष्मंत कुमार स्वाई बीजेपी, खरियार अधिराज मोहन पाणिग्राही बीजेडी, खोर्धा प्रशांत जगदेव बीजेपी,
କୋରାପୁଟ ରଘୁରାମ ମାଛ ବିଜେପି। କୋରେଇ ଆକାଶ ଦାସ ନାୟକ ବିଜେପି। କୋଟପାଡ଼ ରୂପୁ ଭତ୍ରା ବିଜେପି। କୁଚିଣ୍ଡା ରବିନାରାୟଣ ନାୟକ ବିଜେପି। ଲକ୍ଷ୍ମୀପୁର ପବିତ୍ର ସାଉନ୍ତ କଂଗ୍ରେସ। ଲାଞ୍ଜିଗଡ଼ ପ୍ରଦୀପ କୁମାର ଦିଶାରୀ ବିଜେଡି। ଲୋହିସିଙ୍ଗା ମୁକେଶ ମହାଲିଂ ବିଜେପି। ମହାକାଳପଡ଼ା ଦୁର୍ଗା ପ୍ରସନ୍ନ ନାୟକ ବିଜେପି। ମହାଙ୍ଗା ଶାରଦା ପ୍ରସାଦ ପ୍ରଧାନ ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେଣ୍ଟ। ମାଲକାନଗିରି ନରସିଂହ ମଦକାମୀ ବିଜେପି। ମୋହନା ଦାଶରଥୀ ଗୋମାଙ୍ଗ କଂଗ୍ରେସ। ମୋର୍ଦା ଡକ୍ଟର କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ମହାପାତ୍ର ବିଜେପି। ନବରଙ୍ଗପୁର ଗୌରଶଙ୍କର ମାଝୀ ବିଜେପି। ନାରଳା ମନୋରମା ମହାନ୍ତି ବିଜେଡି। ନୟାଗଡ଼ ଅରୁଣ କୁମାର ସାହୁ ବିଜେଡି। ନିଆଳି ଛବି ମଲ୍ଲିକ ବିଜେପି। ନୀଳଗିରି ସନ୍ତୋଷ ଖଟୁଆ ବିଜେପି। ନିମାପଡ଼ା ପ୍ରଭାତୀ ପରିଡ଼ା ବିଜେପି। ନୂଆପଡ଼ା ରାଜେନ୍ଦ୍ର ଢୋଲାକିଆ ବିଜେଡି। ପଦ୍ମପୁର ବର୍ଷା ସିଂ ବରିହା ବିଜେଡି। ପଲ୍ଲାହାର ଅଶୋକ ମହାନ୍ତି ବିଜେପି। ପାରାଦୀପ ସମ୍ପଦ ଚନ୍ଦ୍ର ସ୍ୱାଇଁ ବିଜେପି। ପାରଳାଖେମୁଣ୍ଡି ରୂପେଶ କୁମାର ପାଣିଗ୍ରାହୀ ବିଜେଡି। ପରଜଙ୍ଗା ବିଭୂତି ଭୂଷଣ ପ୍ରଧାନ ବିଜେପି। ପାଟକୁରା ଅରବିନ୍ଦ ମହାପାତ୍ର ବିଜେଡି। ପାଟନା ଅଖିଳ ଚନ୍ଦ୍ର ମଲ୍ଲିକ ବିଜେପି। ପାଟନାଗଡ଼ କନକ ବର୍ଦ୍ଧନ ସିଂଦେଓ ବିଜେପି। ପିପିଲି ଅର୍ଷିତ ପଟ୍ଟନାୟକ ବିଜେପି। ଫୁଲବାଣୀ ଉମାଚରଣ ମଲ୍ଲିକ ବିଜେପି। ପୋଲସରା ଗୋକୁଳାନନ୍ଦ ମଲ୍ଲିକ ବିଜେପି। ପଟ୍ଟାଙ୍ଗୀ ରାମଚନ୍ଦ୍ର କଦମ କଂଗ୍ରେସ। ପୁରୀ ସୁନୀଲ କୁମାର ମହାନ୍ତି ବିଜେଡି। ରଘୁନାଥପଲ୍ଲୀ ଦୁର୍ଗାଚରଣ ତନ୍ତୀ ବିଜେପି। ରାଇଖୋଲ ପ୍ରସନ୍ନ ଆଚାର୍ଯ୍ୟ ବିଜେଡି। ରାଇରଙ୍ଗପୁର ଜଳେର ନାୟକ ବିଜେପି। ରଣପୁର ସୁରମାପାଢ଼ୀ ବିଜେପି। ରେଙ୍ଗାଲି ସୁଦର୍ଶନ ହରିପାଲ ବିଜେଡି। ରାଉରକେଲା ଶାରଦା ପ୍ରସାଦ ନାୟକ ବିଜେଡି। ସାଲିପୁର ପ୍ରଶାନ୍ତ ବେହେରା ବିଜେଡି। ସମ୍ବଲପୁର ଜୟନାରାୟଣ ମିଶ୍ର ବିଜେପି। ସାନଖେମୁଣ୍ଡି ରମେଶ ଚନ୍ଦ୍ର ଜେନା କଂଗ୍ରେସ। ସରସକଣା ଭାଦବ ହଂସଦାହ ବିଜେପି। ସତ୍ୟବାଦୀ ଓମ ପ୍ରକାଶ ମିଶ୍ର ବିଜେପି। ସିମୁଳିଆ ପଦ୍ମଲୋଚନ ପଣ୍ଡା ବିଜେପି। ସୋନେପୁର ନିରଞ୍ଜନ ପୂଜାରୀ ବିଜେଡି। ସୋର ମାଧବ ଢାବା ବିଜେଡି। ସୁକିନ୍ଦା ପ୍ରଦୀପ ବଳ ସାମନ୍ତ ବିଜେପି। ସୁନ୍ଦରଗଡ଼ ଯୋଗେଶ କୁମାର ସିଂ ବିଜେଡି। ସୁରଦା ନୀଳମଣି ବିଶୋଇ ବିଜେପି। ତାଳଚେର ବ୍ରଜକିଶୋର ପ୍ରଧାନ ବିଜେଡି। ତାଳସରା ଭବାନୀ ଶଙ୍କର ଭୋଇ ବିଜେପି। ତେଲକୋଇ ଡକ୍ଟର ଫକୀର ମୋହନ ନାୟକ ବିଜେପି। ତ୍ରିତୋଳ ରାମାକାନ୍ତ ଭୋଇ ବିଜେଡି। ଟିଟଲାଗଡ଼ ନବୀନ କୁମାର ଜୈନ ବିଜେପି। ଉଦଳା ଭାସ୍କର ମାଧେଇ ବିଜେପି। ଉମରକୋଟ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ଗୋଣ୍ଡ ବିଜେପି। ରେମୁଣା ଗୋବିନ୍ଦ ଚନ୍ଦ୍ର ଦାସ ବିଜେପି। ରାଜନଗର ଧ୍ରୁବଚରଣ ସାହୁ ବିଜେଡି। ରାଜଗାଙ୍ଗପୁର ସିଏସ୍ ରାଜିନ ଏକା କଂଗ୍ରେସ।